कह दा कि देख ली हम नासा देख ले भैया हम आज से नशा छोड़ता नहीं आ फेंकी आई प्रॉमिस बा कि आज से कभी नशा ना करें। है तो बहुत अच्छा भाई हमारा साथे बानी मनोज चा और मनोज चा से पूछत तानी कि हम के 1 महीना लगातार रहल बानी सन त हमरा साथे रहल बानी तो चाचा का रुआ साथे फीलिंग आइल बा का हमरा साथे कुछ सीखे के मिलल बा तनी बताई तो। बस तारा संग रहला से हमरा एगो ये फायदा भेल बाबू कि तार जो नशा मुक्त अभियान बा उससे हमारा बुझाइल बा कि नशा मुक्त अगर यूज कइल जाए नशा ना कइल जाओ तो कम से कम समाज में एक अच्छा संदेश जाई जेकर बाल बच्चा रो रहल बा साइड में जाके कि हमारे पापा पियो तरन खा तरन उ कम से कम अगर ओकर 10 रुपया बची तो बाल बच्चा में लागी तो भविष्य बनी पढ़ी लिखी। इससे हमारा बुझाइल कि नशा छोड़ दे चाहिए। आज से हम पूरा समाज के सामने प्रॉमिस करते नहीं कि कोनो नशा ना करें। अगर हम नशा करते नहीं तो हमारा से खराब दुनिया में कोई ना हो। इन्हें के तालों सामने दुनिया कोनो कोना में हम कोनो नशा ना करें कभी जिंदगी में जब हमारे सांस चली नशा नहीं कर सकते हैं। तो देख सकता नहीं आज हमनी के चाचा नशा मुक्ति अभियान में जुड़ गई बानी आई शपथ ले ले बानी कि कबो ना करेम नशा कभी नहीं। आ तन वीडियो में दिखा दा इतना लोग साथ में बैठे सब साथ इतना लोग ना पूरा दुनिया के लोग देखो तो ये प्रॉमिस बा हाँ। कि हम अगर नशा करता नहीं तो हमारा लखन 2 लाख किस्म के लोग को भी ना कटाई। हाँ तो देख सकता नहीं रउआ सब नशा ना करी दूध दही के खाए के बाद आ नशा के दूर भगाए के बा। दूर भगाए के बाद हमनी के अभियान अच्छा लगेला तो हमनी से जुड़ी सके।